सत मार्गदर्शक चितरंजन उराँव हुरमी अड्डा नू कुद्दा कुद्दा आलारिन धरम गही रस्ता एदना गही नलख नना लगदन। और इन्नन ती मला जब से एन फौज ती बरचकन तब से लगातार जारी रई, लगातार काम नना लगदन। इन्ना ई बिनिता धरम आयो जो हुलसी पद्दन ती हेको, ई धरम आयो सन बहुत दुख रहचा, तकलीफ रहचा। और जब से एन बरचकन तब से ईर गही एड़पा नू सुख शांति और इसन ओन्टा चाली नू धर्मेस गही शक्ति मंजा केरा। और धर्मेस गही शक्ति मंजका के बाद नू बहुत आलर गे सुख शांति ख़क्खरा लगी। और जो इच्छा लेके बरनर, जो मन्नत नेअनर या जो गच्छित ननर हुरमी चीज पूरा मना लगी रई। ई मइया गे हूँ इच्छा रहचा बाल बच्चा गे, बाबुस मंजस और ई धरम आयो रई, ईर गे हूँ, धरम बाबुस रअस, ईर गे हूँ इच्छा रहचा पूरा मंजा केरा। तो ई सुंदर समय नू बिनिता धरम आयोन बओन कि नीन एकासे पूजा नन्तालदी, ताकि इसन बढ़िया बढ़िया आलर गे आशीर्वाद ख़क्खरा लगी, चाला आयो आशीर्वाद चिआ लगी रई। नीन अपना परिचय तेंगे, अदिगे बाद नू नीन अपना संदेश चिआ। होरमारिन एंग्है तरती जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस। इसन ता एंग्है नामे हिके बिनिता उराँव, और पद्दा हिके हुलसी, और एंग्है आलस गही नामे हिके सोमरा उराँव। और इसन ता एन्देर बओन, इसन एदे चितरंजन बाबस, जैसन ई गड्डी नू एन खतरकी रहचन, अब की धरती नू एंगन साथ चिअने वाला ने हूँ रहचस। लेकिन इन्ना धर्मेस, इन्ना सच्चात गही हिकदस और सच गही बाबस हिकदस और सत गही धरम। ई धरती नू इन्ना चाला आयो बरचकी रहचा एंगन। के बेटी निंगन ने हूँ मा बचबोर, और जितना भी दुख और तकलीफ बरओ अदिन हुरमिन तरकोटे ननके निंग्है ओन्टा रस्ता रई बेटी। इन्ना पाप जिया नोड़ा ले निंग्है, एंग्है सच्चाई गही डहरेन एदा, लेकिन एदे चितरंजन धर्म गुरु धर्म बाबस गही शक्ति पावर लेके चाली नू खलाई दरा। निंग्है आशीर्वाद और दुआइन चाली मा केरकेचन। नकिल एंगन बाबसिन जैसन इन जबान नंजन, ई जबान नू भी झूठा मा नंजस बेटी। हर जगह लेके पूर्ति नंजस और जिया नू हर सोच हर विचार के लेके पूर्ति ननेन। और इन्ने चितरंजन धर्म बाबस गुरु बाबस एन संग चिआ पोल्लेन। जितना भी धर्म आयो धर्म बाबा, जितना भी रअदय धर्म आयो, निम्है गने एन अर्जी ननेन और निमन बिनती ननेन, निम्है गने एन संग चिआ पोल्लेन। एंग्है रस्ता गही सुबिस्ता मल्ला। और अगर एंग्है तरती गलत हूँ मनी आयो, तो निमन ती एन क्षमा नेन। जितना भी चितरंजन धर्म पुरुष गही धर्म आयो रअदय, होरमारिन एंग्है तरती कुठी कुठी धन्यवाद चिआ लगे। और जोहार ननेन, जय धर्मेस, जय चाला बएन और जय सरना बएन। इन्ना दुख गही बेड़ा रहचा और दुख गही समय रहचा, एंग्है दुखन गे एन कभी तेंगा पोल्लोन और तेंगा कभी पोल्ले। दुख तेंगते तेंगते बहुत जोर हन्नी बरई और एंग्है जिया नू आंसू भी बरई, तो एंग्है दुखन मा तेंगेन। आयंग चाला धर्मेसिन इन्ना सिरासिता केरान दरा बरचान और भितरे स्थान चिचकी रई। सिरासितन ता हन्नी चुंगा कुपिन ता स्थान रई, बहरी झंडा उड़की रई और चाली नू इन्ना झंडा खड़ा नंजकी रई, अदिगे भी बल और शक्ति गही और चितरंजन धर्म गुरुस गही शक्ति, हर सोच हर विचार लेके हर मनकामना, जितना भी दुख लेके, तकलीफ लेके, पगली लेके, कीड़ा लेके बरअनय, देश लेके, विदेश लेके, हर जगह लेके, हर सोच हर विचार ती लेके बरअनय कि ई चितरंजन धर्म बाबस गही ई चाली नू झंडा गही, डंडा गही शक्ति चिचकरदस और झंडा गही शक्ति चिचकरचस, ई भजन चिचकरचस, ई भजन एन पाड़ा की पूरा नंजकी रअन। और इही शक्ति गही मतलब एन वादा नंजन कि अगर सच गही नीन चितरंजन धर्म गुरु बाबा अगर सरना धर्म गही ककड़ो लातन ता सिरजरका याल ख़द्द गही इन्ना अंधा मनवा ख़द्द गही झोटा चिचकर रअदय तो इन्ना मन नू एन्दरा सोचोन, अदिन नीन पूरा ननके, और जितना भी निंग्है देश विदेश नू आल ख़द्दर इन्ना भटकरअनर, होरमारिन एकजुट ननके, एक राय ननके, और निंग्है आशीर्वाद और दुआ तुरु लेके, आलय फूल और फल ती लेके, ना कि इन्ना गोद पूरा नंजकरनय, और होरमाय गे लेके एंग्है तरती चितरंजन धर्म बाबासी, एंग्है सौंसे जियन ती लेके कुटी कुटी धन्यवाद चिअन, और जोहार प्रणाम नमस्कार बअन, इन्दम बआ की एंग्है तरती जय धर्मेस बअन। तो सचमुच नमा गे इन्ना धर्म के रास्ता नू बहुत ही सहज तरीका से प्राकृतिक स्वभाव के अनुसार तेंगतारआ लगी रई। तो इन्ना ई धर्म आयो रई, निंग्है नामे तेंगा मइया और निंग्है एकासे पूजा नंजकी इसन बरअर की एकासे प्रार्थना नंजकी कि निंगा गे पुत्र के रूप नू, बेटा के रूप नू धर्मेस चाला आयो निंगा चिच्चस तेंगा। जय धर्मेस। जय धर्मेस। एन तो एंग्है नामे हिके बुधमनिया उराँव और एंग्है आलस गही अमित उराँव हिके। और एन तो बल्ला लक्कन कि एन्दरान हूँ कि सरना धरम एन्दरा हिके अदिन एन बल्ला लक्कन, लेकिन एंगन सरना आयो तो इदिम बछबचकी रई। जितना भी पापी दुश्मना एंग्है मइय्याँ लग्गा हचय, दुश्मना एंगन गड्डी नू खतआ गे, लेकिन ईसिम एंगन धर्मे बाबस, सोमरा बाबस और बिनिता आयो गही धरम आयो बछबाचा एंगन। और ई चाली नू ओन्दरा और सुख शांति अक्कुन चिच्चा एंगा गे। एकन्ने मना कि एन बरचकी रहचन, अदिन हुरमिन तेंगना निंगा पड़ारओ बेटी, जलूर तेंगोन आयो, एन्देरगे नीन एन्ने घबराहट ननादी, बेचैन नंदी बेटी, कभी दुखे मल्ला बेटा, तकलीफ मल्ला बेटा, बआ लक्की रएन बेटी, सुख शांति ही डहरे हिके बेटी, जलूर ई धरम अड्डन कभी अमके मोधरआ बेटी, सोमरा बाबस गही आशीर्वाद रई और सुख शांति जलूर हमेशा के लिए जलूर ख़क्खरो बेटी, से ले एन कछनखरते कछनखरते एंगा याद नना मा तुक्की आयो, लेकिन जलूर सुख शांति गही डहरे हिके बेटी, तेंगा बेटी, लेकिन एकन्ने तेंगोन एंग्है बिप्पैत और खिलपैत रहचा, लेकिन बिप्पैत खिलपैत एन हुरमिन तरकोटी ताड़चा। हम लोग यहाँ पर ही आए थे, अच्छा से पूजा पाठ किए, फिर हम लोग चल गए सिरासीता। हम लोग वहाँ से पूजा पाठ किए, हम लोग बाबू के लिए मन्नत किए थे, हम लोग का मन्नत पूरा हो गया। फिर हम लोग यहाँ पर ही अभी झंडा उंडा दे रहे हैं। तो इसन बरअर की ईर गे आशीर्वाद ख़क्खरा, रिश्ते के लिए मेरे सिरासीता केरा, रिश्ते के लिए पुत्र प्राप्ति मंजकी रई बा। तो बहुत ही दव ले रई इन्ना सिरासीता नालिन ती नमा गे बहुत ही अच्छा आशीर्वाद ख़क्खरा, ठीक है, नमा गे होरमर गे इन्ना सिरासीता नाले नू काना चाहिए और करम मन्निन ती आशीर्वाद होआ गे रोहतासगढ़ नू नमा गे साल नू काना चाहिए। एन्देर नामे पिंजकी? बोलो। अब ताली खरखा के जुट रहो है ना? जल्दी से बोलो। बोलो, बोलो, बोलो। ए, जय बोलो। के है बोलो जी?